हो धन खोवणिया नींद नशे में। सुणै सै के? भाई माया मिले। बोलो कोनी, बाहर कौन बोल रहा है? हाँ भाई। पर कौन सै या? बहू है माँ तेरी। बहू सै? बहू सै। नू आया करै है बहू? अरे, थोड़ी मोटी शर्म आवै सै कोनी तन्नै? अरे बेशरम है। बाबू, किमे शर्म लाज सै कोनी, बाबू बाबू करै। आशीर्वाद देना चाहिए। आशीर्वाद देना चाहिए तन्नै। ये संस्कार दिया था के तन्नै? नू बता बेटा, तेरा बड़ा भाई भी कुंवारा बैठा है और उससे पहला तू यो परथाला करके आ गया, थोड़ी बहुत तो सोच लेनी चाहिए थी। माँ, वो तो बूढ़ा हो लिया, उसका तो कोनी हो सारी उम्र, मैं भी नू पड़्या रहूंगा। बड्डे भाई की के करनी इसने? इसने तो आप आपकी जरूरत है। माँ। थारे लिए कोई जगह कोनी इस घर में। सुन गई? एक बार मेरी तो बात सुन लो। जै आज म्हारा ब्याह नहीं होंदा ना, तो मेरा किते और ब्याह हो जाता, और मैं इसके सिवाय किते और ब्याह करना नहीं चाहती। बेटा, तो अपना घर के की इज्जत के बारे में तो सोच लेंदी, परिवार में और भी तो कोई होगा। अरे यो ही काम करना था, कम से कम म्हारा मुंह माथा फूक देंदा, हम बात कर लेंदे अगले तै। माँ, खुशी का माहौल है, ताम क्यों बिगाड़ अरे, तमने खुशी दिखे सै, तेरे माँ बापां सेती के बीती पावैगी भाई, तन्नै पाली पोसी, ओड कोड करी, बाबू। तन्नै ये संस्कार दिया था। बाबू, इस दुनिया में मेरा इब कोई भी कोनी, जो कोई भी है, इब ये है अर मेरा परिवार है। आप लोग ही मेरा परिवार हो। हाँ, ये नू कुकर बोलना ही रे, कोई तो तेरे घर में होगा, तेरा परिवार भी होगा, कुड़ुम्बा भी हो सै, सब चीज होया करै घरां में। बयानाबाजी बनाओ सै, बयानाबाजी के चालण दूंगा मैं? बाबू, ना तो इसका माँ, ना बाबू, और कुणबा के नाम पे एक चाचा है, वो दारू पी पड़्या रहे है, और दारू वाले सेती ये ब्याह करवाओ था इसका, तो मैं क्या करता बताइए? तो बेटा, मानू हूँ ते कि तमने यो काम करे है, पर म्हारे तै बताण का फर्ज तो था तेरा। बता देंदा तो सूती ढाल ब्याह कर देंदे। इब गाम राम भी पूछेगा, समाज में किसने के मुंह दिखावांगे, नू बता। माँ, समाज में तो आपां मुंह दिखा देंगे, फिर यो के देखण लग रहा हूँ मैं? बेटा, इब मैं के बताऊं, के होण लाग रहा, के ना। इनने तो जो करणा था वो कर लिया, इब इन्हें कड़ा धक्के मार द्यां। धक्का क्यों दे दे, इन्हें छाती कै लगा ले। तो फिर इब के करूं तो? बेशरम लुगाई, शर्म तेरे पल्लै कोनी। डट जाओ, बेशरम ने मैं आड़े कर बाहर कोनी बगा के हूँ, ना किमे गलत चालती है, समझ में? कौन ने समझाओ कौन तो? क्या समझाऊं? जब इनने ब्याह कर ही लिया, इसका परिवार में कोई सै कोन्या, आपां भी धक्के मार दे इनका, यो ही काम रह रहा है। जा ले जा इसने भीतर ने। ले जा, ये तो भीतर चले जा, मैं मुंह दिखाने जोगा कोनी, गाम में के कहूंगा? रहन दे, रहन दे, जा। रहन दे, रहन दे। बैठ जा, पारा आई ना करे ना, चा बना के ले आऊं तेरे खातर। बना। बैठ जा रे बेटा। दिमाग खराब करने। काम की ना काज की, दुश्मन के राज की। बाबू, यो काम मन्ने थोड़ी करया है, यो तो अंकित ने करया है। तम दोनों ने बराबर कुकर ला रहे हो? अरे दर्शन, जा भाई, मेरा टेंशन ना करे, आगे ही घणी टेंशन हो रही है। ठीक है बाबू, या तो वाए हो रही है, करे कोई और भरे कोई। ठीक सै भाई, हो रही तो। माँ बाबू की बात का ना बुरा ना मानिए तू। वा तो कोई बात कोनी, पर थम दोनों कहो थे कि घर के आपां नू देख कर राजी हो जाएंगे। अरे तो इब एकदम आए हाँ, भी घर क्यां ने भी कोनी बेरा था, और माँ देखी कोनी तन्ने, अपने फेवर में बोल रही थी, टेंशन ना ले तू। बोलण तै के हुआ है, दिखाणा भी तो चाहिए नहीं जी। बाबू ने थारे ऊपर हाथ ठाया, वो भी मेरे सामी, छोटी बात ना है या। तो के बात होगी, बाबू ने ठाया होगा, किसी और ने तो कोनी ठाया। और तू टेंशन ना ले, माँ का तू प्यार देखिए। ये तो यार आज आए हाँ और एकदम यो काम देखेंगे, उनका गुस्सा होना जायज है। और तू टेंशन ना ले, अपना थोड़ी देर आराम कर ले। मेरा दिमाग तो घूम फिर के उन्हें बातां पै जाण लाग रहा है। आगे पूरी जिंदगी पड़ी है, के लिख्या है समझ में नहीं आण लाग रही कुछ। यार तू टेंशन क्यों ले रही है? मैं तन्ने ब्याह के क्या भी ले आया हूँ फिर। सात जन्म है ना, सात जन्म के वादे करके ले आया हूँ। मन्ने भरोसा है थारे पे। हाँ, इब तू आराम कर ले, थक गई होगी, ठीक है? अब मैं एक बार अश्विन धोरै जा आऊँ। ठीक है, जा आओ। बेरा ना चा की घूंट आवैगी कोनी, उस लुगाई का घर ही पंजा टिका है कोनी। ले बाबू चा। अरे सुणै सै के, तू यहाँ घर भीतर टिक जाया करे। कड़ै टिक रही सै? काम मैं ना करूँगी कि मैं, बोलो। बोल गया, इस छोरे ने तो इस घर का नरक बना दिया। इब के कर दिया? अरे के कर दिया? उस तेरी बन्नू का पहरान तो देख तू, किसा पहरान पहर री सै वा। अर कोई बाहर का आ गया तो के सोचेगा? अर बाहर का ना हो तो गरीब ही सै इसका जेठ है, वो के सोचेगा? सही कहण लाग रहे हो, पर कोई बात ना, मन्ने बेरा है, समझदार दिखै है या, समझाऊंगी जिब मान जाएगी। अर मैं तो नू कहूँ थी, इसने तो देख परथाला करवा ही लिया अपना, बड़ने खातर भी कोई टींगरी देख लियो, इसके भी हाथ कर दिया पीले, कोई उलाहना देण जोगा तो ना रहेगा। तू भी इसकी भी बाट देखे सै? अरे भागवान, छोटा पहली ब्याह जा तो बड्डे नै छोरी कुण देगा? या बात तो ठीक कहण लाग रहे हो। फेर ये के सारी उम्र कुंवारा ही बैठा रहेगा? किते ना किते किमे काम तो करना पड़ेगा आपां नै। इब तो जिक्र करती भी शर्म आओगी। ठीक सै, मैं तो दुकान नै संभालूं सूं। अर समझा दिए इस बहू नै। आप तो इब निकल जाएगा, अर या परेशानी सारी मेरे सिर पे। घर का भी संभालो, बाहर का भी देखो। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। कित जाण की तैयारी हो रही है? मखा किमे बोल भी ले। कोई ना, आज तो शर्मा के भाजगी, बाकी हाथां में तो मैं भी को लिकड़न दूं। मनीषा। हाँ माँ। के करे थी बेटा? किमे ना, सामान जचाऊं थी यो। बेटा, यो तो जचा ली, मन्नै तेरे तै किमे बात करनी है। हाँ माँ, बोलो, के बात करनी है? देख बेटा, तमने इसे हालात में ब्याह तो कर लिया, पर एक बहू की तरह रहना भी सीख ले इब। मतलब माँ? देख, जो यो तू पहनावा पहनै है ना, आपां किसे माहौल में रहवां हां, इस बात का तन्नै बेरा है। ए बेटा, तू ब्याही ती आई सै, घर में तेरा सुसरा भी है, बड़ा जेठ भी है, अर और भी कोई आ जे घर में तो अच्छा कोनी लागता। इस खातर कहूँ हूँ, सूट पहन लिया कर। माँ, आपकी बात जमा ठीक है, पर मेरे धोरै सूट, साड़ी, ये लत्ते कोनी, जींस टॉप ए पहरा करती मैं तो उड़ै। कोई बात ना बेटा, इस बात का मन्नै बेरा है कि तेरे धोरै सै कोन्या, फेर नू तो सै कोन्या भी किमे समाधान कोन्या। इस बात का भी समाधान सै। आज तन्नै बाजार में लेके चालूंगी, अपनी पसंद के जो सूट साड़ी ल्याणे होवै, वो ले आइए। माँ, क्यों खर्चा करो हो? वो आप आले संदूक में पड़ी होंगे वो साड़ी सूड़ी, वही दे दियो, मैं वही लपेट लूंगी। अच्छी बावली हो रही सै, इस घर की बहू है, म्हारी इज्जत आई समझ में तेरै? अर के जो घर नै पड़े हैं, वो इसी मुआ दूं तेरै? किमे ना होता, अर खर्चे की कौन सी बात हुई? अपणे खातर कोई सामान ल्यावा तो वो खर्चा ना होता, अर फेर तू तो बहू रहेगी। ठीक है माँ। ठीक है ना, कर ले काम, रोटा टिपो ले, तेरा बाबू भी आण आला है, उन्नै रोटी खुआ के फिर बाजार में चाल पड़ांगे। ठीक है माँ। ठीक है, कर ले। सारा जग छोड़ा। इसकी माँ तो घणी बढ़िया है, बिना बोले मेरी सारी बात समझ गई। जींस टॉप में नहीं, सूट में ही सुथरी लागे। पहले कदे ट्राई तो ना करे थे ना, वो भी माँ ने धक्का कर लिया कि चाल बाजार में सूट दुआ के ल्याऊंगी। वो तो ले करणा ही था, इब तू इस घर की छोरी नहीं, बहू है। पर मन्नै थारे तै किमे बात करनी थी। तू बात पाछे करी नू, फैमिली किसी क लागी तन्नै मेरी? फैमिली सारी ठीक है, बाबू भी बढ़िया है, माँ भी ठीक है, अर जेठ जी? जेठ तो मेरा भाई हो, मजाकिया भी घणा है, फिर उसमें नू थोड़ा नू ऊपरापंती मांडी जा, और तो सही है वो। मन्नै उसकी नजर ठीक ना लागती। नजर? मतलब? मतलब, वो जिद आज मैं आंगण में खड़ी थी ना, तो ऊपर तै एकदम जेठ जी आ गए अर इतनी बुरी तरह घूरण लाग गए, और तो और कमेंट भी पास करे। उनकी बोली तै नू ना लागै था कि मैं इस घर की बहू हूँ। कमेंट करे था, बोली सही को लागी। कह्या के था वो बता तू मन्नै। वो जेठ जी बेरा के कह थे। अच्छा, मेरा ही जिक्र चल रहा है। हाँ जी। तू नू कर, चाय बना ल्या दो कप। अरे बस ही बे, मैं भी खड़्या हूँ, मन्नै भी देख ले। अरे मैं तो सब कानी देखूँ हूँ, मेरे कानी कोई कोनी देखदा भाई। तेरे कन के देखणा है? अच्छा रे, के देखणा है? तन्नै तो शर्म आई कोनी। मन्नै बेरा है, तेरे मन में यो ही चाल रहा है, मन्नै ब्याह कर लिया, इब तू रांडा है। तो मेरे मन में हो भी कोनी के भाई, तेरे तै बड्डा हूँ मैं, मन्नै कौण छोरी देगा इब? अरे इब लठ नै ब्याह कौन गा, तेरी बाट देखी जाऊं मैं इब सारी उम्र। क्यों लठ नै, मैं के 60 साल का हो गया यार? 35 का तो हो लिया। फिर 35 का हो गया तो के 35 आले ब्याह कोनी होंदे? भाई, मैं नू कद कहूँ हूँ तेरा ब्याह कोनी होवे। आजकल तो बूढ़े बूढ़े भी जवान छोरी ल्यावे हैं। फिर मेरा कहने का मतलब यो है, मेरे पर रुकया कोनी गया भाई। भाई, तू रुके तो जिद नै, जिद तेरे किमे शर्म ल्याज हो, शर्म तेरे पल्ले है ही कोनी। तन्नै मेरे ली शर्म तो दिखगी, तेरे ली कोनी दिखी शर्म। तू के कह था तेरे ली बोड़िया नै? मन्नै के कह दी? मन्नै तो यार नुए पूछी थी, कित जाओ हो आज? तो तेरा हक कोनी हो पूछण का? क्यों, मेरा हक क्यों कोनी भाई? मेरे तो बालकां समान है, पूछ सकूं हूँ मैं। भाई, तू के मानना है? मानना तो कोई नहीं, तू तेरे ली करे ही करेगा। तो तन्नै तेरे आली कर दी, मैं भी मेरे आली करूंगा। ओ भाई, हाथ जोड़ूं हूँ, किमे करे ना वो कर ले, मेरा पैंडा छोड़ दे तू। ठीक सै भाई, देख लिया मन्नै। लोगां तै पहले तो तेरा घमंड तोड़ना पड़ेगा। गुस्सा एक भी कोनी गया, किन्नू करा क्या? भीतर धरे सैं, अर थारे तै कै बारी कह ली, यो तासला म आग सिलकाओ ना, भीतर ही सिलका लिया करो। अड़ै गेट कै आगै रख द्यो तम इसनै। कोई दिक्कत कोनी, तासला में सै। सै तासला में, जिबे तो कहण लाग रही हूँ, पर गेट कै आगै तो अच्छी बात ना होती ना। हांड आए के सारे, सबका घर जाके आए के? अच्छी बात करै है, काम में जा रही थी, हांडण ना जा रही थी मैं। राम राम ताऊ। राम राम, राम राम, और सुणा? बढ़िया ताऊ, तेरी सुणा। बस हो रही टाइम पास भाई। ताऊ, तैं छोटणिया ब्याह कर लिया, उसतै बड़े दो और थे, मैं था, बडणा भाई दर्शन था, म्हारा भी करा दे के नहीं? बेटा, उनको के मैं करियो सै, वो करके ल्याए, इस तरह तम कर ल्याओ। ये तो इस तरीके तै बात करै है, जणू तली में सिरसम पक ज्यागी इब्बे। ताई, सिरसम हरी तो म्हारली ए कोनी, थारली तो होए गई। वो तो म्हारा जी जाणै कुकर होई अर कुकर ना। पर तू नू बता, के काम आया था? काम तो, मैं तो ब्याह करा लिया था, बेरा ए कोनी पाटण दिया छोरा का। रे भाई, ऐसा बातां की के लुक छुपाई में रह्या करै है। पूरा गाम नै में रुक्का पाट रह्या है, इसनै बेरा ही कोन्या, सुण लियो इसकी बात। मन्नै तो कोनी बेरा था ताई, मन्नै तो सिकंदर तै बेरा पाट्या, उन बताई, बोले अंकित पहला यार, अंकित ब्याह करा लिया, तन्नै बेरा कोनी। देख किसी बावली बात करे है, गुआंढां ताईं रुक्को पाट रहे हो। तो तू गाम गुआंढ लै के कह है, आड़ै घर आळ्यां नै कोनी बेरा। बेरा तो मन्नै सारा सै भाई, तम मजा लेण आओ सो म्हारा। हाँ, काम सै वो बता दे। भाई, मैं तो मजे के लेण आऊं था, मैं तो दर्शन तै मिलण आया था। भीतर सै तो। जाओ, उसतै मिल ले भाई, दर्शन तै। ब्याह करा लिया, उसका बेरा पाड़िए, मीठा मुंह करिए, तम मीठा मुंह कड़े कराओ थे, तम तो न्यू कहो मजे लेण आओ। हाँ, भाई, बैठ, चाय भी बनवाऊं। पार्टी तो अंकित पै लिए तू, जा। कोई ना ताऊ, तैं ना दिए, अंकित पै ले। हाँ, तो बस तो उसे पे ले लिए। देख, लोग के मजा लेण आवैं सैं। के कर सकां है बे? दुनिया की तो मुंह जितनी बात सै। छोड़ो, आपां नै के मतलब है। एक बात का जिक्र चल रहा है, सौ जोड़ैं सैं। आजा, चाय बनाऊं सूं। चल, चाय पीवां, कई घूंट भी मारां। नींद नशे में। झाड़ू मार दूं अर फिर पोछा मार दूंगी, काम बनेगा। आज पाणी का वार है, मशीन लगा दूंगी। फोन रिया का। हेलो, हाँ रिया। कहाँ है मनीषा? मैं तो घर हूँ, तू बता। अरे यार, तेरे गाँव में आ रही थी, मन्नै सोची मैं मिल चलूँ। हाँ, ये तो बहुत अच्छी बात है। फिर यार, मन्नै तेरे घर का तो ना बेरा, या तो लेण आ जा, नहीं तो भेज किसे नै। हाँ, चल ठीक सै, बस स्टैंड पे ही डट, मैं तेरे जीजा नै भेजूँ हूँ। ठीक है, चल। ठीक है, ठीक है। उधर फोन करूँ, जाके बताऊँ। एक बार कह दूँ ऊपर जाके, के ले आऊंगी उसनै। सुणो के? ठीक है, मैं आ रही हूँ, मैं इधर आऊँ। सुणो। हाँ, ठीक है। हाँ, बोल। कित जाओ हो? अरे, मन्नै तो शाम जाके आणा है। अच्छा, जाओ हो ना, तो एक काम करियो, बस स्टैंड पे मेरी दोस्त आ रही है रिया, और उसनै लेण चले जाते आप। मैं बस स्टैंड पे कोनी जाऊँ, ठीक सै, बाहर वाई जाऊँगा, और मेरे यार दोस्त खड़े हैं, कड़े जाके आणा हमनै। तो 5 मिनट लागेंगे, वा छोरी बाट देखण लाग रही है, और इसे बहाने मिल भी लेगी। तो तू जा आ और स्कूटी ले जा रो। मैं तो ना जा पाऊँ, तमनै बेरा है ना माँ का, आंधी रोले। मैं घाल दूंगा, दर्शन नै घाल लूँ, ठीक सै, और मैं लेट हूँ पहला ही। अच्छा। मैं घाल दूंगा, फोन करूँ उसको तो। चल कोई ना, जेठ जी ले आऊंगे, लेके आणी है, इन्नै तो टाइम है कोनी। अंकित का फोन, यो के कहोगा इब? हेलो। हाँ अंकित। ना भाई, मैं कोनी जाऊँ, मन्नै कोनी टाइम। कौन आवै है? अच्छा रे, चल जाऊँ भाई, फिर तो मैं 2 मिनट में पहुँच जाऊँगा। ठीक है भाई। फ्रेंड आवैं हैं, या तो बहुत बढ़िया बात है। फ्रेंडां खातर तो हांडूं हूँ मैं। चल, ले आवां पहले। पहुंचने तै पहले कॉल कर देती ना, तो ठीक था, कम से कम टाइम पे मिल तो जाते, यहाँ गर्मी में नहीं खड़ा होना पड़ता। एक बार और कॉल करके देखूं। रंग लाएगा इंतजार। और कोई 5-10 मिनट में आ जाएगा। ना कसमें रही, ना वादे रहे। आगे तो यही है, अर एकली भी खड़ी है। चल पूछ ल्यां, पूछण में तै के जा। हेलो मैडम। हाँ जी। रिया जी, आप ही हो क्या? हाँ। आओ जी, बैठो, फिर चालांगे घरां। अच्छा, आप ही आए हो क्या लेने? आ जाओ। हे रै बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। तू हंस पड़ी। और जी, आपने आणा में तो कोई तकलीफ कोनी हुई होगी? के बात जी, बोल्या बाल्या कोनी करोगे? कुछ बोलदे कोनी। ना जी, ऐसी तो कोई बात कोनी है। फिर बोलदे क्यां तै कोनी जी, कुछ तो बोलो। ना जी, आज पहली बार मिले हो ना आप, और वैसे भी मैं अननोन बंदे ते ना बहुत कम बोल्या करूँ। अननोन के होता जी, मैं तो आपका अपना ही हूँ। अपना? अपना कुकर जी? बाट देख रहा सामण की, तू हंस पड़ी इसी लगी झड़िया, घटा उठ री बरसण की, घटा उठ की बात, याड़े क्यां तै रोक दिया जी? घर नजदीक ही है जी बिल्कुल। मैंने सोच्या दो चार बातां आड़े ही कर लेवां। दो चार बात? की बात जी? बोलो। पहले तो आप न्यू बताओ जी, शादी होगी या बाकी है कोई? ना जी ना, मेरी शादी ना होगी। बढ़िया है जी फिर तो। बाकी आपका नंबर दे दो जी, कोई आड़ ना हो। हे रै बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया, घटा उठ री बरसण की, घटा उठ री बरसण की। रिया, ठीक है ना तू? हाँ, बिल्कुल फर्स्ट क्लास। तू सुना तेरी? मैं भी बहुत बढ़िया, और तेरे ते मिलकर और भी बढ़िया। तो ये भीतर कोना बिठाओगे? हाँ, हाँ, चालांगे भीतर। पर तेरे ते इतना टाइम बाद देख्या ना, खुशी का ओड़े कोन। ये मेरा जेठ जी है। अच्छा, तो इसकी वाइफ? अरे, अनमैरिड है भाई ये। अच्छा। बात या थी ना कि मामी ने जल्दी लव मैरिज कर ली, तो इस चक्कर में ये कवारे रह गए और हमारी शादी होगी। सारी हिस्ट्री आड़े लेगी, भीतर भी चालेगी? मैं तो पहले ही कहूँ थी, हाँ, भीतर भी चाल। चाले। आण में कोई दिक्कत परेशानी तो ना हुई ना? ना ना पागल, दिक्कत परेशानी क्या होती? उल्टा तेरा जेठ तो इतना बढ़िया है, पूरे राह हंसते बोलते आया है। अच्छा। हाँ। हाँ, उनकी आदत है, सारी हाण मस्करी करी जावे। के बात, पर उनका जिक्र आए पाछे तू क्यां तै मुँह तारे है? अरे वो मेरा जेठ लागे है ना, इस मारे तो मैं घाटे बोल्या करूँ। आख्या की शर्म होनी जरूरी होया करे। या बात भी है, इतनी शर्म तो होनी चाहिए। अरे मेरी माने ना, तू भी बोलचाल कम ए राखिए उसते। ना ना पागल, मन्ने बोलचाल राख के के करना है? मैं कदे आगी उरे ने तो तेरे धोरै आगी, नहीं तो टाल। पानी तो पी ले। यो तो पी लूँगी मैं। और बता, के कुछ सोचा है लाइफ के बारे में? शादी शुदी करनी है कि नहीं करनी? के यार, शादी, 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 नुआ करके पाछे पड़े रहे हैं, याड़े तू शुरू होगी। हे भगवान, एक ना एक दिन तो शादी करनी पड़ेगी। करनी पड़ेगी, पर नू कोनी है भाई, तम कोड्यो शुरू हो जाओ, अक शादी कर ले। अच्छा ठीक है माँ, मैं तने कोनी कहंदी, तेरा जी करे जिब कर लिए तू। हाँ, ये तेरा बटेऊ तने पिट्या करे के? ना। फिर या आँख कुकर सूज रही है? बेरा ना रात ने माछर खा गया और पूरा दिन हो गया दुखी कर राखी इस आँख ने तो मैं। अच्छा, मन्ने तो सोची कदे ना। मुक्का मारया हो। पागल, ये तो बहुत अच्छे हैं और आप बिना तो बात ही नहीं करते। पूरी फैमिली तो ऊपर तो होकर मन्ने लेके आए हैं और मेरा ध्यान भी बहुत रखा है। फिर के बात, दिखते कोना, कित जा रहे हैं? अरे वो उनके यार दोस्त का फोन आ गया था तो बाहर जा रहे हैं वे। अच्छा, बाकी और घर के? मेरी सासू है घर ने फिलहाल तो, अब मैं उसने बुला के लाऊं हूँ। जमा बढ़िया है और इतनी फ्रैंकली है, चाहे के मैं बात शेयर कर लो। हैं? हाँ, फिर मैं बुला बुला के लाऊं, हैं? और जा। के? हाँ। अब वो, मैं न्यू कहूँ थी, थमने जेठ जी किते बाहर भेजे हैं के? ना, मैं क्यां ही भेजूँ था। वो रिया काल आई थी अपणे घर ने, और आज जेठ जी गेल बाहर गई है सिंगर डूंगर के। तो उसका तो तन्ने बेरा होणा चाहिए, तेरी फ्रेंड। फ्रेंड तो मेरी है, पर जिस टाइम पे मैं उस गेल रहा करती, हम साथ में खेले हाँ, पले बढ़े हाँ, जिब ये छोरा तै दूर रहा करती। अर इब तो देखियो एक बार, इतनी बदल गई है या। तो तन्ने दर्शन का ही बेरा है, रिया का ही बेरा है। रिया ने कह कोन दे तू, एक दो दिन होए करे फ्रेंड का घर। और मैं क्यूकर कह दूँ चली जा? और मैंने तो इब थोड़ी देर पहले देख्या है कि दोनों जने बाहर गए हैं और उसने मेरे तै एक बार बताना भी, मतलब, जरूरी नहीं समझा कि मैं बाहर जाऊँ हूँ तेरे जेठ गेली। तो देख, रिया के बारे में तो मैं किमे कहूँ कोनी, दर्शन ने मैं कह दूंगा बाबू ने, बाबू समझा देगा उसने। के समझा देंगे? चल ठीक है, छोरी तो नासमझ हो सके, पर छोरा तो नासमझ ना हो सकता ना। घर का बड़ा बेटा है वो, उसने इतनी समझ ना है कि हाँ, गैर घर की छोरी है या घर ना आ रही है, और तू के इस गेल बाहर घूमण जा है। तू ये मेरा दिमाग तो खराब करे ना, किमे चाय कोपड़ी बनाई ल्या हो तो बना ल्या, सिर पहला ही दुखे है। ल्याऊँ हूँ बना के। फालतू की बात तेरे धोरै पाऊंगा। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी, दो पागल प्रेमी थे। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, मुझसे जुदा होकर दूर जाना है। दिल में बसा के तुझे। एक बात बताओ, नू कितने दिन मिलते रहोगे? शादी की सोची है कि ना? मन्ने तो सोच राखी है, तम बताओ थारा के विचार है? मेरा के विचार होता, अगर जब मन्ने शादी नहीं करनी होती तो मैं क्यां तै मिलूँ यार तमने? शादी की तो मैं भी सोचूं हूँ यार, पर थोड़ा सा मन्ने डर लागे है कि तू मनीषा की फ्रेंड है, कदे घर आले थोड़ा इतराज करें। यार, एतराज तो करेंगे। और रही दूसरी बात, मनीषा ने भी तो लव मैरिज करी है, अगर आप ही कर लेंगे तो के आग लागे उनकै? चल, अगर तू राजी है तो फिर बिठा दें आपां प्लान। प्लान तो बिठा लेंगे, लेकिन मेरी मानै ना एक बार घर पर बात करके देख ले, के बेरा घर के मान जा। बात करने में तो घर आले मानने कोनी। करके तो देख ले। मन्ने बेरा है मेरे घर क्यां का, जिद अंकित करके ल्याया था ना, जब भी घणा ही बवाल होया था घरां। तो फिर एक काम करां, आपां भी कोर्ट मैरिज कर ल्यां। हाँ। कोर्ट में तो कर लेंगे, करके जाना तो अपन घरां ही पड़ेगा। अगर काल ने तेरे कोई दिक्कत आगी तो? मेरे के दिक्कत आओगी? मेरे घर के तो भी प्रेशर दे रहे शादी खातर। वे तो खुद कहें, अक तू लव मैरिज कर ले। मेरे घर क्यां ने बुला लेंगे और थारे घर क्यां ने पाछे मना लेंगे। तेरे कोई दिक्कत नहीं तो फिर मेरे भी कोई दिक्कत कोनी। कर लें आपां। फिर कपड़े तो लाने पड़ेंगे। कपड़े कपड़े सब आ जाएंगे, कोई दिक्कत कोनी। तो फिर आज शाम ने कर लें। चलो, पक्का। चलो। दुनिया भुलाई रे। बस ये चमड़ी सारी खेलण लाग रही थी। फिर मैं जाके लागूंगी दाती लेके, अकेले पे मेरे पे कटा है। तड़का मजदूर औलाद तो तेरी अपने अपने मत हो रही है सारी। न्यू कोन्या कि मैं काम धंधा भी देख लिया। अर ऊपर तै या कांस न्यारी, वो छोरणा बन्नो ल्या के बिठा दी। इब वा छोरनी नू कहै है, मेरे कानी नू देखै है, नू देखै है। मैं तो नू कहूँ, भलाई इसे में है, इस बडणे का परथाला कर दे किते। तकरार में घर भर जाएगा। ठीक सै। भर रहा सै यो। जिबे तो कहन लाग रही हूँ। काम कर दिया। रिश्तेदारी में बात। काम कर दिया उसे जोर, मजदूर काट दिया ठीक सै। क्यों खराब करो लोग, सही करण लाग रहे बेमतलब की, को बडला माने, को छोटला माने। ले, ये तेरा लाल आ गयो। माँ, बाबू। अरे, या कौन सै? थारी बहू है बाबू या। थारी बहू सै, देख ले। चाल के रहा सै इस घर में, ले है किसे ने भी पकड़ लिया और या थारी बहू सै। इस घर में शर्म को रही, चाल रहा के सै, इस घर की आगी उठंतरी। अनाथ आश्रम खोल रखा के उरे? तो ले आओ किसे ने पकड़ के बिठा दियो भीतर ने। अरे तू, तेरा भी कोई परिवार सै कि नहीं? कि तू भी उसे के ढाल सै? बोलेगा किमे, मुंह में चिड़िया ब्याह गे? ब्याह गया चिड़िया का ब्याह एड़ा था, इसा के लीसी आया करे, अपरला कौन सा गाइड सै? माँ, एक मिनट हटो थामी। रिया, तन्ने कती शर्म लिहाज नहीं आई? मेरे घर में रह के न, और मेरे घर में डोरे गेरन लागी मेरे जेठ के ऊपर। तू है ना कह्या करती अक शादी कर ले, सब ने कर ली। और जीजी मन्ने डोरे कित गेरे हैं, मन्ने तो सीधी शादी करी है। तो दुनिया में और भी छोरे होंगे, अक तन्ने यो ही पसंद आया? मनीषा, कुकर बोलण लाग रही है, ओला पल्ला कित गया? तेरा जेठ सै, तेरा सुसरा खड़ा है सामी। तो माँ शर्म तो इनने भी कोनी करी, इनने नू कोन बेरा कि मेरी दोस्त अपने घर रहण आ रही है, इन्ने ये गुलछर्रे उड़ाए हैं। तो बहन, तन्ने भी तो लव मैरिज करी थी, मन्ने कर ली तो कौन सा पहाड़ टूट गया? अर तेरे जेठ गेल्या करी है, तेरा हस्बैंड सेफ है भाई। अरे बेटा, नू ना भूलै कि जिसका खुद का घर शीशे का हो ना, दूसरे पे पत्थर नहीं बरसाया करे। अपना आप ने तो देख ले, तू के करके आई थी इस घर में? इन्ने आप आली कोन दिखै माँ, छाज तो बोलै, छालणी भी के बोलै। हे रिया, यो काम करण तै पहला एक बार म्हारे तै पूछ तो लेंदी कि मैं बताया भी कोन्या। हमने सिर्फ इतना ही सोचा कि इसकी के या फ्रेंड फ्रूंड बतावै थी, अर अड़ै बहू बन के बैठ गई तू। माँ जी, मैंने कही थी इनतै अक एक बार घरां बात कर लो, ये नू बोले घर के मानने कोन्या, आप इसी तै लव मैरिज कर लेंगे। तो 2 दिन में इसा के मन मिलाव हो गया थारा कि 2 दिन के भीतर भीतर तमने ब्याह भी कर लिया? ए बेटा, तो तेरे के दिक्कत सै, नू बता दे नै। ये तम छोटे थे, तम पहला ब्याह करके आगे, इसने इब कर लिया। बस लेण द्यो, बसण द्यो तो। कोन बसण दे? ये आपका लछना सिर बसेगा। इब तो बोलेगा। दोनों ने घर तै काढ दे। के बोलूं मैं, बोलण जोगा छोड़या के? तन्ने बड़ा सुथरा काम करया था भाई। ये बस एक एक काम हो सकता है। शर्म आला सै, इसने बोलण जोगा कोन छोड़या। कल तन्ने के करया था भाई? अरे, हम छोटे थे, कितना बोलण। पैरां में वर्दी कोन दिखे? तो मैं तो कर लिया था, वो कर लिया था बाबू, इसने क्यों करया? यही तो बात सै ना, तन्ने छोटा होके यो काम करया, फिर भाई तो तेरा ही सै, वो भी बड्डा। भाई ने देख के भाई करया करे, इसका बस की बात कोनी। भागवान है, ये अपना दिन बार उल्टा चल रहा सै। बाबू, मन्ने घणी देर होगी बकवास सुणदे ने, आया हूँ जिद लाग रहे हो तम। ये मेरा यो फैसला है, इस घर का बड्डा बेटा मैं हूँ, अर ये दोनों ही बाहर तै बोरिया बिस्तर बांध के अर लिकड़ जाण दे। बकवास करण आला, तै कारनामा कर रखे हैं भाई। बाबू, हम क्यों लिकड़ांगे इस घर तै? म्हारा तो हक सै इस घर में। हम ही लिकड़ जावां, राजी सो? मन्ने कोन बेरा बाबू, यो क्यों कह फिर या बात है? इसका के हक बणे या बात कहण का? नहीं, काल इनने भी तो करया था यो काम है। जिद मैं तो इनने इतना किमे कोन बोल्या, इब ये दोनों लाग रहे लोग लुगाई सुणान। इब बराबर हो गया होगा। इब तो भादरिया झंडा पे दिखाऊंगा। इब तो दोनों बराबर हो गया, कौन सा इनकी मैं कहनी चुको नी। तो मैं इसने कद घर तै लिकड़न की कही थी बाबू? तामी दोनों नुए सुणो माँ। फिर जा। तमी और बोल जाओ भाई, थारा के फैसला है? बोलो। माँ, मैं तो बस नुए कहूँ थी कि चाहे बेशक हमने लव मैरिज करी हो, लेकिन घर का सारा काम मैं करण लाग रही हूँ, आगत आगत थारी सेवा भी राखण लाग रही हूँ, तो फिर म्हारी क्या गलती है इसमें? गलती बेटा म्हारी सै, म्हारी परवरिश में कोई कमी रहगी। अर हम कोन्या चाहते कि रोज रोज की कांस तै ना अड़ै एक आधे का सिर फूटे या कोई मर जाए। नू करो, म्हारा फैसला। तो इनकी है, तो इनने काढो ना घर तै बाहर तमी। चुप हो जा। इबे हम ही बैठे सां, मरे कोन्या, जीवां हां, बहुत बर्दाश्त कर ली हमने। कमी अपनी सै सारी, आप अच्छा संस्कार कोन दिया। ये सुणन का अपना काम सै। क्यों सुणांगे? हमने बेरा तो बोल देगा तो कोनी किमे। सुणनी आए हम। भाई बात या सै, सुण रही सै, दोनों अर्थ लांडो लगा जाओ। चांसली घेर की सड़क पे पेट भरती है उनका, मर लो थारा नाम कोनी। अच्छा जी, बहुत स्याणे, यो भोळा होगा, पर मैं भोळी कोन्या हूँ। मन्ने बेरा है तमने के के करया इसकी गेल्या पाछे तै। अर तू ही बोलण जोगी है के? इसने टूक का भी सहारा ना था, अर आज इसने ब्याह कर लिया, थारी इतनी आग लगी। अर हम एकले ना लिकड़ें, अगर जे लिकड़ेंगे ना तो चारों लिकड़ेंगे ना। मेरा ये बराबर का हक है, ब्याही आ रही हूँ, भाज के कोन बड़ रही आड़े, और वो भी कोर्ट के थ्रू। तुमने तो फिर भी मंदिर में ब्याह करया था। जज बणन नै तो रहण दे, समझ गई? अर यो मेरा घर है, मन्ने बेरा क्यूकर चलाणा है, क्यूकर नहीं। अर तन्ने के बेरा है कि मन्ने इसतै रोटी दी है कि ना दी है? तू आड़े रह्या करती के? काल क्या एडिटिंग री मन्ने सिखाओगी? ए, के बोलण लाग रही है तू? तेरा घर? के बात जीजी गैल तै ल्याई थी? लव मैरिज करके बड़ रही है इस ढूंढ में। आई चाल के मेरे घर। तू भी लव मैरिज करके आ रही है। तो लव मैरिज करके आ रही हूँ तो मैंने नू कोना कही कि यो घर मेरा है। अर तेरा ना उसे दिन बेरा पड़ गया था, तेरे बोलण के लहजे तै, जब तू नू कह थी किसके घणी मुंह ना लागिए, किसे एक टूक दे है तू। मेरी जबान, मैं चाहे किम्मे कहूँ, किसे के बारे में कहूँ, तू कौन है मन्ने कहण आली? डांट ले। बोलण लाग रही है माँ तो इसकी, यही भाई, या इतनी बोलण लाग रही है कि मन्ने तो सारियां की सुण ली, अर बहुत होगी इब। अर के तम लाग रही हो, पहला मैं आई थी, पहला मैं आई थी। बात सुण ल्यो, थारे दोनों तै पहला इस घर में ब्याह के आई थी, सात फेरे लेके, 50 आदमी गए थे उड़ै ब्याहण। थारे दोनों की ढाल ना, नू कोनी एक मंदिर में चली गई, एक कोर्ट में चली गई। इब नू करो, झोले झंडे उठाओ अर चालो चालो अड़ै तै। पर माँ, हम क्यों जावांगे? दोनों जाओगे, मैं नू कोनी कर सकती, क्योंकि दोनों बेटे मेरे सै, मेरा खून है, अर दोनों ने बराबर रखूंगी। तो माँ, हम कित रहवांगे? मन्ने कोनी बेरा, को जोड़ देख लियो, कित भी पड़ो, कोई भी माँ बाप ने ऐसा ना करया होगा, पर आज हम करां हां। दोनों बराबर का रे भाई, तू जाबर की, मैं बाबर की, दोनों खेत बराबर का, दोनों पास पकड़ जाओ। धक्के मारूं, इसते पहला बढ़िया है। तो ये पड़ जावांगे माँ हम। वो हम पड़ जाओ, ऊपर तै भाठा गेर देगा, कड़े जावांगे, पहली कोन दिखाई तमने, कड़े जाओ, घर का पेट भरियो, तो हाँ। गेर गेर सड़कां पे। के बात? हाथ पांव थारे सलामत रहे, पढ़ा लिखा तम राखे सो, इसने तो नू भी आवारागर्दी। बाबू वाला दिन को से या धरती तड़के बेच दियो, ढूंढ बेच दियो, अर हम वृद्धाश्रम में जा बैठांगा। कड़े क्यों बैठांगे? भगवान का दिया सब किमे रह्या, औलाद खातर सब किमे करया, पढ़ा दिया, लिखा दिया, ब्याह इनने अपनी मर्जी तै कर लिया, इब के कमी रहगी? निकल जाओ अड़ै तै। इनका कारनामा तो ऐसा सै, मैं सारी धरती गौशाला में दे दूं, ये न्यू कोनी फूट भी नहीं दूं। चल उरे तै। निकल। चल। बस पकड़ो जरा। चल आगे। सिर पर, सिर पर, सिर पर। आगे नै ले, आगे नै। एक जोटा हो गया। वाह, उसके ऊपर क्या, वाह, उसके ऊपर। बैठ जा, बीपी हाई हो जाएगा। जबान। देख ली। बीपी हाई, बीपी हाई तो हो गया अपनी सी नकर्मी औलाद जाम की। इब या तेरी गलती की सजा हमने ही मिलण लाग रही है। मेरी के गलती है, तन्ने भी तो नुए करया था। मेरे तै पहले तो तन्ने शुरुआत करी थी लव मैरिज की। अरे मन्ने तो कर लिया था, वो कर लिया था, तू भी तो जिक्र कर सका था हमारा आगे। तन्ने मेरा आगे जिक्र करके करया था के? तू ले आया था जिद माला पहरा के बाहर आगे। घर तै काढ दी, और भी किमे चाहिए के? क्यों दुनिया का तमाशा बना रहे हो? चलो इब। तमाशा? कड़े चालेगी, कड़े रहेगी? तू इनते तो अलग रहना ही है, इनके गेल क्यां तै खड़े हो, इन्हें तो घर से बाहर कढवाए। हाँ, तो फिर हमने कितना जाओ, जाओ, हमने भी इसी जरूरत कोनी। चलो जी, बकवास करे। बीपी हाई भी कोनी हो गए। किसे का जाम जाए। खाने जोगा कोनी छोड़्या। अर किसे के आ जाए, अपने गेली दोनों काम बन रहे हैं। इसतै अच्छा तो भगवान एक आधी टींगरी दे दे ना, तो उसके गेली सुख दुख तो बतला लिया रे। लोग न्यू सोचें औलाद गाभरू होगी, सुख का दिन मिलेगा, अपन ये दिन मिला सै। ठीक सै। भुंडा काम हो रहा सै। ये बाप का कमाओगे, खाओगे ना, जिब बेरा लागेगा। कमाओगे, कमाण आले दिखे सैं के?